सेवापूर तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, लहान थोर नवयुवक, गणेश मंडळ, बेटी सारी महिला मंडळ, वरे परेती जमे भिये पै पामण सई सगासण, ज्येष्ठ वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी, सारीन अभिनंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करूचू। आजेर जो कार्यक्रम छ तमेन हमेन मालम छ, तमार हमार माई रेवाळो बेसेवाळो ई जो बापूर विश्वनाथ वामन राठोड, ई बापू स्वर्गवास वेगो, ओर आत्मान शांती मळी चाये करतानी आज वामन जेरो बेटा विश्वनाथ, प्यारे भाइयो, आज छोडन चलो गो। ओर आत्मान शांती मळी चाये कर आज ओर एक बेटा, तीन छोरी के काई, तीन बेटी जमाई, बेटा श्यामराव, ई अनिल काका छ क मोट बाप छ को? छोरा। ई से भळताणी भावकीवाळा तांडेवाळा सारी विचारेती ई कार्यक्रम आयोजित किदे। ओर आत्मान त्रिकाळ सुख शांती जागा मळणू करताणी वंदुती ववतरा दान कररे छ वो। से भळताणी वंदुती ववतरा दान कररे छ। ज्ञान दान, वस्त्र दान, द्रव्य दान, जो भी दान करतू आवच, वो दान करेर प्रयत्न चालू छ। शेवटेर दन मिटो व, ये दृष्टिकोणेती वर पै पामण सई सगासण से भळताणी श्रद्धांजली अर्पण करेवाळा केवाळा भगवान, ये हमार तांडेमाईती तारकन एक आत्मा मिली छ, वो आत्मान त्रिकाळ सुख शांती जागा मळ, ईश्वर चरणी प्रार्थना करताणी, प्यारे भाइयो, कार्यक्रमेन सुरुवात करूचू। घण दनेर बाद आयचू तमार तांडेमा म। आंग खूप प्रोग्राम वेगे आत, पण माई माई एक चार दी वरस कजो कोण माई मन भूलच गे ते वाटच। जरा गॅपच पडगो तो, तरी घण दनेर बाद आठवण किदे बा सेवापुरेवाळ करताणी डबल तमार तांडे माई आवगोचू। बोलता बोलता तमार सेवाम कधी कम जादा पड जायू, तम मार छो, म तमार छू। ई दृष्टिकोण तमारे समोर रकाडताणी, सेवा भायान रामराव बापून प्रार्थना करताणी, आगला कार्यक्रमेन सुरुवात करूचू। आजी एक महाराजन तम बला मेले छो, वोई भी वाटेमेन कतेसी आवगोच, आवगोच कच वोई भी। हा, वोई भी आरोच, विठ्ठल महाराज, वोई आवगोच, दोई रोई कार्यक्रम आचो विये। थोडी वेळा वावताणी सेवा सादर करूचू, शांतपणेती सांभळियो, आस अपेक्षा बाळगन लगे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। मनक्यार जो जलम छ, तमेन हमेन सेन मालम छ, एक दन जलमे छा, एक दन सेन जाणो छ। जसो पक्षी रच पक्षी, पक्षी जर झाडेप माळो घालो, पक्षी झाडेप जर माळो घालो, माळो घालेर बाद वो विंडा काढिये, पिलपिला काढिये, वरो संसार मांडिये। आणि एक डाव जर वो माळे माईती वडगो, तो डबल होटो वो माळे माई नी ऊ। जरी माळो मांडो, डबल दुसरो झाड देखिये किंवा फांटा देखिये आणि दुसरो माळो तयार करिये। जू मनक्यार जो जलम छ, ये माळे माईती जर पक्षी वडगो, तो डबल होटो ये माळे माई नी ऊ। जू तमार हमारे एक जीवन छ, जू हमारे विश्वनाथ बापू आपणे माईती वरो सोम नामेरो पक्षी वडगो, जेना आज 12, 13 दन वेगे कोनी? 13 दन वेगे। प्यारे भाइयो, करन ओर आत्मान शांती मळाय सारू भजन कीर्तनरो कार्यक्रम सुरुवातीवाळो छ। शांतपणेती सांभळियो, आस अपेक्षा बाळगन लगे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सद्गुरुनाथ महाराज की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, बोलो भाई सब साधु संतन की। आओ। चाल चाल, चाल चाल, चाल चाल, चाल रे सेवालाल, तोती याडी जगदंबा बोल रे। चाल चाल, चाल चाल, चाल चाल, चाल रे सेवालाल, तोती याडी जगदंबा बोल। चाल चाल, चाल रे सेवालाल, तोती याडी जगदंबा बोल रे। चाल चाल, चाल चाल, चाल चाल, चाल रे सेवालाल, तोती याडी जगदंबा बोल, तोती याडी जगदंबा बोल। भीमा नायकेरो घर लीधो, आ भीमा नायकेरे घर आयो जलमेन, याडी जगदंबारी भक्ती करेन। याडी जगदंबारी भक्ती करेन, याडी जगदंबारी भक्ती करेन। भीमा नायकेरे घर आयो जलमेन, याडी जगदंबारी भक्ती करेन। याडी जगदंबारी भक्ती करेन, याडी जगदंबारी भक्ती करेन। भीमा नायकेरो, भीमा नायकेरो, भीमा नायकेरो, भीमा नायकेरो, भीमा नायकेरो वेगो बोल बाल। याडी जगदंबा बोल रे, चाल, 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 चाल रे सेवालाल। तोन याडी जगदंबा बोल, तोन याडी जगदंबा बोल। हाक मारी मायावत धासन आई, गोर समाजेरी तू तो बानी रकाडी। गोर समाजेरी तू तो बानी रकाडी, गोर समाजेरी तू तो बानी रकाडी। ए हाक मारवत याडी धासन आई, गोर समाजेरी तू तो बानी रकाडी। गोर समाजेरी याडी बानी रकाडी, गोर समाजेरी याडी बानी रकाडी। तारे नामेरी, तारे नामेरी, तारे नामेरी, तारे नामेरी, तारे नामेरी वडे गुलाल। तोन याडी जगदंबा बोल रे, चाल, चाल, हा। चाल, चाल। बोल, बोल। चाल, चाल रे सेवालाल। तोन याडी जगदंबा बोल, तोन याडी जगदंबा बोल। सरसी खोळामा ढोर चरायो, भाटारो नगारा घोरायो। ए भाटारो नगारा घोरायो, भाटारो नगारा घोरायो। सरसी खोळामा ढोर चरायो, भाटारो नगारा घोरायो। ए भाटारो नगारा घोरायो, भाटारो नगारा घोरायो। तारे नामेरो, तारे नामेरो, तारे नामेरो या, तारे नामेरो, तारे नामेरो या भजन बोल। तोन याडी जगदंबा बोल रे, चाल, चाल, हा। चाल, चाल, वा, वा। चाल, चाल, चाल रे सेवालाल। तोन याडी जगदंबा बोल, वा। तोन याडी जगदंबा बोल। हो, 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 हो। चाल, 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 चाल रे सेवालाल। तोन याडी जगदंबा बोल रे, चाल, चाल। आता आणि देखले लोक मग माईक कोनी कळो काय तू? आणि यानं वायर ले जातो। तीन वेळा केळो कोण माईक बंद पडरो केन। Hello. Hello, hello. मोकळो छोडे ना आवाज। Hello, hello, hello. छोड। हॅलो, हमार चुजू एकदम। Hello, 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 hello. Eco कम कर दे। हॅलो। आवाज दे। हॅलो। हॅलो। हा, हॅलो रकाड। विको आतरा मत दे। विको मत, फक्त आवाज मोकळो कर दे। हा, विको जरा लाईट जरा कमी। देख। हॅलो। हा, चलो, ठीक। हॅलो। कारण सेवाभायान रामराव बापूर प्रार्थना करताणी, हा, याडी जगदंबार प्रार्थना करताणी, वा, वा। कार्यक्रम सुरुवात करू छु। हा। बरे भाईयो, हा। कारण आज ये देशेम कती जरी गे, गे, गे। सेवाभाया रामराव बापूर जगे माई नाम छ। छ, छ। कारण बापू, हा, तार नामेती गोर समाज भजन करच, करच। तार नामेरो भंडारो करच, करच। तार नामेरो भोग भंडारो करच, वा, वा। आणि तार नामेरो अरदास करच, अरदास। करच। कारण रामराव बापून, हा। सेवाभायान, वा, वा। बरे भाईयो, तम कती जाओ, जाओ, प्रत्येक भजन करी रेद, रे दे, रे। किंवा एखादी कीर्तन करी रेद आपणे माई समाजेर माई, हा। किंवा एखादी गीत बोलेवाळ रेद, रे दे, रे दे। आगड्या सेवाभायान आठवण करत। कर, कर, कर। का? हा, वो। सेवाभायान, हा। जो हर समाजेर माई संत हुये, हुये, हुये। पण गोरमाटी समाजेम बापू आयो। आयो, आयो। सुरुवातीन, हा। सेवाभाया, हा। सेवाभायारे बाद सुकालाल, सुकालाल। सुकालाले बाद बामणलाल, हा। बामणलाले बाद कसल सिंग, हा, हा। कसल सिंगेर बाद रतन सिंग, वा, वा। रतन सिंगेर बाद परशुराम, हा, वा। आणि परशुरामेर बाद रामराव बापू। हा। ही जो रामावतेर कुळ बदली कोनी। कोनी, कोनी। कारण संत के, संत बीज पलटे नहीं, युग बीते अनंत, अनंत। नीच ऊंच घर जलमले, आखिर संत के संत। संत। वा, वा। जेन संत कच, हा। उ संतच रेगे। रेगे, रेगे। रामावतेर माई, हा। उजी भविष्यम कोईतरी आयवाळो। आयवाळो। आणि उंदूर कचो कोण खुटा मुगरी माई, हा। सत रेवाळो, सत रे। वाळो। प्रत्येक म सदा, हा। प्रत्येक भजन करी सेवाभायार आवडा आठवण का करच? का? तमेन एके भजनेम केर प्रयत्न करू छु म। वा, वा। के सेवाभायार आवडी स्तुती का करच भा? का? एके दी तीन कडवारो भजन छ। हा। बापूर स्तुती आवडी का करच? का? कारण मोती वाळो रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रे। ए वा भाई भाई। आई वाळो रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रे। सेवाभाया रे। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रे। मोती वाळो रा। तोर कोटी कोटी मारो वंदन छ रे। सेवा भाया रे। कोटी कोटी मारो वंदन छ रे। आपा बदुपुरा बाई एके घरे रे बाई। ए वा, वा, वा। एके घरे रे बाई, कोनी कसरे हुई। ए बोल भाई बोल। एकामेका रेते ते मर्यादे माई। सेवा भाया रे, तुम कोटी कोटी मारो वंदन छ रे। आई वाळो रे। कोटी कोटी मारो वंदन छ रे। आपा बदुपुरा बाई एके घरे रे माई। ए हा, हा। एके घरे रे माई, कोनी कसरे हुई। ए बोल भाई बोल। एकामेका रेते ते मर्यादे माई। सेवा भाया रे, तोर कोटी कोटी मारो वंदन छ रे। आई वाळो रे। तोर कोटी कोटी मारो वंदन छ रे। सेवा भाया। हाव। सेवा भायान कोटी वंदन का छ? का, का? एके भजनेम तमेन केर प्रयत्न करू छू म। हाव नी। सेवा भायान आवडी स्तुती का करच बा? का करच? रामावतेवाळे आवडी स्तुती का करच? वा, वा। व्यंकट परशुराम आडे, आष्टा तांडा, वो हमार भिया सामुती। प्यारे भाइयो, बापुरो भजन छ करन 20 रुपयार सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। हाव। तमेन मालम छ। हा। भीमा नायकेर चार छप्पा चार। चार, चार। काय दयाडी? काय गो? हो, मत करे। बोलो, बोलो, बोलो। बोलो नी। बोलो नी, बोल, बोल। बोले दाब। बोलो। आब काय तम घडी घडी बळेवाळी छो काय? नट करन तो बळीच। नट करन तो बळीच। हा, हा। थांबो, तसे एक सेवा भायान राम राम बापून प्रार्थना करू छू। हाव। तमार सांभी आऊं छू म। हाव। पण काय रोचो करो? हाव। ये बाई मनक्यार तम देशेम कत्ती जाओ। जाओ, जाओ। आताच करन कोनी ये देशेम कत्ती जरी गेनी। गे, गे, गे। आपणी वाते खुड जाओ। खुड जाओ। जय सेवालाल, राम राम, कसे काई? वा, वा। ठीक ठाक छ काई? पीक पाणी, खेत खेतारी? हाव। बाल बच्चा ठीक छ काई? हा, हा। आपणी वाते खुडगी। खुडगी नी। आपणी वाते खुडगी। आपणी वातेच खुडगी हमारी। हाव नी। आपणी वाते खुडगी। वा, वा। पण येंदुरी तो एक वाते खुटे नी। खुटे नी। एक तो येंदुरी वाते केनी आटाई नी। आटाई नी। काय करे? गदगद कर, डाया मासळी कर। थांबो दसेक। दसेक थांब। तमार सामी आऊं छू, सेवा भाया राम राम बापूर प्रार्थना करो छू। हाव नी। बापूर भजन छ। हा, हा। थोडसे कळ आंग प्रार्थना करो छू। वा, वा। भीमा नायकेर चार छप्पा चार। चार। वर सांभळो। हाव नी। तम छप्पा चार बेस जाओ दसेक। बेसो। दसेक शांत बेस जाओ। से हनु जगा पण बेस जाओ, जेर जगळ मस्त। भजन बेसन सांभळे रच। हाव नी। भजन हुबर सांभळे रेनी। थोडी। नाच, तमाशा, गारुडीर खेळ, हुबरन सांभळे रच। हा। भगवानेर भजन केर बाद बेसन पालकट मांडी घालन शांती सांभळे रच। वा, वा। भीमा नायकेर चार छप्पा चार। हा, वा। भीमा नायकेर चार। चार। चार पैकी सेवा भाया मोटो र। र, र, र। सेवा भाया मोटो र। मोटो र। वा, वा। सेवा भाया क जकोण वात बाकीर तिन्ही भाई मान। मान। वो मर्यादो रामावतेम र। र, र, र। वो मर्यादो रामावतेम र। वा, वा। बापू क जकोण वात। हा। मोटो भाई क जकोण वात बाकीर तिन्ही भाई मान। मान। वो मर्यादो रामावतेम। वा, वा। आज भी हाव नी। आपणे घरे माई कोई दी चार भाई विये। विये, विये। भाई दी विये, तीन विये, चार विये। हाव नी। मोटो भाई क जकोण वात। हा। सलाह लेना बड़े भाई की। वा, वा। चाहे उसी में बैर हो। बैर हो। मोटे भाई सलाह लेणू कच। हाव नी। बोर माई वैरी रे the. रे the, रे। पण सलाह मोटे भाई। भाई रेणू। लेणू। जू सेवा भाया मोटो र। र, र। सेवा भाया क जकोण वात बाकीर तिन्ही भाई मान। मान, मान। हमार। हा। हमार तो भाईन भिया केन र लोक। केनी, केनी, भिया। भाईन भिया केनी। केनी। हमार मोटो माटी कच। मोटो। हमार मोटे माटी तो मनेम काई छ न काई नको कच। हाव नी। भाईन मोटो माटी। भाईन मोटो। अन साडून भिया। साडून भिया। वडवळे वाळो भिया। भिया। जानवळे वाळो भिया। भिया। झरी वाळो भिया। हा। बोती वाळो भिया। भिया। साडून भिया। साडून। अन भाईन मोटो माटी। माटी। वा, वा। वो मर्यादो। हा। रामावतेम र करन स्तुती कररेचा आपण सेवा भायार। वा, वा। रामावते वाळे स्तुती कररेचा। कररे। वतरा कसेन। हो। जेतालाल सगाई बापूर हातेती हुई। ए हा, हा। मन पसंद तेई हानु कोर काई। ए बोल भाई बोल। मोटो बापू गुता गो वचन रे भाई। सेवा भाया रे, तोरा कोटी कोटी मारो वंदन छ रे। आई वाळो रे। तोरा कोटी कोटी मारो वंदन छ रे। मोटी वाळे सगाई बापूर हातेती हुई। ए हा, हा। मन पसंद तेई हानु कोर काई। ए बोल भाई बोल। ए मोटो बापू। बापू गुता गो बसले रे माई। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। आई बाबा। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। मोती वाळे प्यारे भाइयो। वा, वा। जेता भाया। हा। जेता भायार सगाई। सगाई। बापूर हातेती हुई तमेन मालम छ। हाव नी। नाम, नाम। किशन राठोड, हमार विश्वनाथेरो कजोगो भाई, आज हमारो भाई हमेन छोडन चलो करताणी, भाई सामती सुद्धा, प्यारे भाइयो, 10 रुपयार सप्रेम भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। वा, वा। करन, हाव। जेता लालेर सगाई, हा, हा। बापूर हातेती हुई। सेवा भाया। सेवा भाया हातेती। हाव नी। जेता भाया, हा। तमेन मालम छ। वा, वा। जेता भाया म्हणजे बदू नायकेर र। भाई। भाईर बेटा र। वा। कोण रे? हा, हा। भाईर बेटा। भाईर बेटा। पण भाईर बेटा रन जेता भायार सगाई। सेवा भाया। सेवा भाया माघार्याच करिया। करिया। ए समजा रे, ए छोरियो, उधर गजब रगाडो। रगाडो गजब। बेसो। वळी बेस जाट। तमेन काई करा भजन भजन? हा। जेन संभळावा का तो संभळेन तयार छेनी। तमेन काई, वंदुन भजन कोनी कळरो। हा। वंदुन हातेम हानू मोबाईल ले लेरो। ले ले। हाते मोबाईल ले लेरो। हा। अन कचो हानू खाली आंगळी फेरायला मालम वेगो छ। मालम, मालम। वंदुन भजन भजन काई कळेवाळा। एवढी। गजब रगाडो सगळा। हा। बदू नायक, बदू नायकेर जेतालाल रे। हा वा। पण भाई बेटार सगाई, हा। सेवा भाया करिया। करिया। पण जेता भायान पूछो कोनी, हा। तू सामकी याडी तोर पसंद छ क छेनी करन। वा, वा, वा। आपण कजो कोण? हा, हा। आपण कजो कोण सेवा भायार स्तुती कररे छा। करे। रामावती स्तुती कररे छा। करे छा। पूछो कोनी? हा वा। तो जेता भायान सामकी याडी पसंद छ क छेनी? क छेनी। वा, वा। आणि मुळेर माई जर देखे। दिटे। मुळेर माई। हाव नी। मुळेर माई जर दिटे तो जेता भायान सामकी याडी पसंदच कोनी र। कोनी र, कोनी र। पण मार मोट बाप। हाव। मार माघार्या कलागो, तुकाराम पवारेन कलागो। जबान। जबान दियायच। दियायच। मार मोडापेर जबानेन काई काळो लावू। हा। कारण जेता भाया सामकी याडीती वाया करलीदो। सामकी याडीती वाया। करलीदो। पण अब। अब। अब ये काळेम। ये काळेम। हमार घरे ये बाई, अब मर्यादो छेई। ए हा, हा, हा। केरी माघार्या सगाई, या बेरी छ काई। ए बोल भाई बोल। ये छोरी छोरा देख फेसबुके माई। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। आई वा। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। हमार घरे माई अब मर्यादो छेई। ए बोल, बोल, बोल। केरी माघार्या सगाई या बेरी छ काई। ए हा, हा। ये छोरी छोरा देखा फेसबुके माई। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। आई बाबा रे। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। हमार घरे माई। घरे माई। अब मर्यादो छ काई? छेई काई। छ काई? आहा। केरी सगाई करेरी हिम्मत छ माघार्या? हुड। हैं? हा। अब ये पिरडेम केरी माघार्या सगाई करेरी हिम्मत छ काई अब? आहा, छेनी रे। अब तो सगाई करेरी गरज छेई। छेनी, छेनी। ए मोबाईलेम काई को फेसबुक रच कच? हा। वो फेसबुकेम काई को रच कच? फेसबुक केनी महाराज, shaadi.com कच। काई कच? shaadi.com। शादी .com। काई कच? शादी .com रे। काई कच कोण जात बोलती काय आपले पण पीछे। shaadi.com कचोन। शादी .com। काई कच वोती काई गरज बी छे आपल्याला। हा। वोती काई बंद बी छे वोती। हा। ज्या तो मोबाईलेम काई को फेसबुक छ कच, और भाई काई करो छ कच, छोरा जर छोरीन देख लीदो। हा। छोरी वो छोरान जर देख लीदी। देख लीदी। ई वोन जर लाईक करनाको, हा। वोन जर लाईक करनाको। वेगी कस काई? वेगी पसंदा पसंदी वतच। अब तो ऊ खेळ छ। खेळ, खेळ। असो खेळ चालू छ। हा बा। असो यो जमानो छे उभो धिंगाणो। हा, हा, हा। वना वनार बानो पेरे लागो जमानो। ए बोल, बोल, बोल। बाई पोरीन सदा लाज लज्जा छे। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। आई वा। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। असो जमानो छे उभो धिंगाणो। ए वा, वा, वा। वना वनार बानो पेरे लागो जमानो। ए बोल भाई बोल। ए बाई पोरी सदा लाज लज्जा छे। सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। आई वा। तोन कोटी कोटी मारो वंदन छ रा। ए, असो आयो जमानो। जमानो। से हुबो झिंगानो। हुबो। जत्रा केरेच वत्रा जादा करेच। करेच, करेच। जत्रा केरेच नी। हाव नी। मज कोनी। हाव नी। मात्रिक तमार तांडेम कतराक लोक चलेगे को। वा, वा। भेन कतराक लोक साबळे। कतराक लोक सदरे। सदरे। कतराक लोक माळ घाले किंवा कतराक लोक दारू छोडे, कतराक लोक भला काम छोडे, छोडे। कतराक लोक पुडी छोडे। छोडे। खाली सांभळाचा. सांभळा, सांभळा. ऐकतात पण ऐकत नाही. नाही. बाप बेटान कच, बेटा पाटी ल, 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 पुस्तक ल, ल, अभ्यास कर, कर. शाळाम जो, हा. बेटा सांभळ जाओ. हा. खाली हाव. हाव. ऐकतात, ऐकतात पण ऐकत नाही. नाही. जत्रा केरेच. केरे, केरे. वत्रा जादा करे. जादा पण कमी. असो आयो जमानो. हा. से हुबो धिंगानो. धिंगानो. देखनी, हा. से बेसन सांभळ रेच, कोई सोन सांभळ रेच, वा. तार गोदमेरो उंदो पडर सांभळ रो काई. अजून काय कळावत भजन? हा. अजून भजन कळावत काय? हा. भजन म तो कूचू, जत्रा केरे वत्रा जादा करेच. वा, वा. आज एक 10-20 वर्षेर बाद, हा. ये मंदिरेम कोई दियो लगावा कोई कोनी मळ. वा, वा. मंदिरेर माई. हा. कोई दियो लगावा कोई, म काई कूचू नी, अत्रा कटाळा आगोच भजनेरो. कटाळो. आ भजन कतरे आगोच? आ भजन बी छे. छे. अब तो मुकाबला चालगे, मुकाबला. जंगी मुकाबला, कबड्डीचे खुले सामने. मुकाबला. हा. वो महाराज मन भांडणू, भांडणू. म महाराज वोन भांडणू. भांडणू. महाराज, महाराज बातू पडगे. पडगे. म्हणजे तमार डोकरान मोक्ष मळगो. ऑनलाईन मोक्ष सुद्धंदन मळच. अब तो हानू. हा. अब असो हुबो धिंगानो चालू. छ, छ, छ. खेळ वेगो. खेळ. जत्रा केरे. केरे. वेगो, जादा कररे. बाई पोरी सदा. हाव नी. बाई पोरी सदा. हाव नी. आता मार देखणी पोलगा. पोलगा, पोलगा. आता काय आवतो तो मग 2000 मा. हा. 2000 मा 99 ती आऊचू आता मग तमार तांडे 99 ती. बाबा. मै एक चार दिवस गॅप कर लागो मग केलं. हा. आता आत. कोणी रे? आता पोलगा, पोलगा. बाई म्हणे क्या रो? आत पोलगा ना. हा. आते ती कट हुई आऊ. आते ती आत, आत, आत. खवो पकडो. आबाजी होटो फरक. लिया 100 रुपया वाळो रेडीमेड. केणू कोनी. हा. केणू कोनी, केकेन, केकेन काळी यात्री वेगी. वेगी. केकेन, केकेन. हा. जत्रा केरेच. केरे. वत्रा जादा करे. जादा, जादा. जत्रा केरेच नी. हाव नी. वत्रा जादा. काय हे गोगो? बोल महाराज, क, क, क. क, क, बोल, बोल, कदा बोलेर पाळी छ रे. हाव नी. कुण केरो सांभळ रो? हा. बापेन बेटा बोले रो कोनी, बाकी काय लेन बेटा. हाव नी. ए बा. ए बा. तू बोल मत कर, तोन काही कळेनी. कळेनी. हाव रे. हाव रे. बेटा मन काही कळेनी करतो, से जाय जा तार रामे कर नाको. हा. कळवतो तो कसेन करतो? कळवतो तो कसेन करतो? बापेन बेटा. बापे. याडीन बेटी. बेटी. सासून बोडी. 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 छेई वो, सोगी बिचारी. आई कोनी वाटरो. आई कोनी. तो बोडी. बोडी. बोडी तो कना कोडी वाटरी छ को पतो लागे देनी को। लागे देनी। लागे देनी। वा, वा। चलेगो। हाव नी। हमार विश्वनाथ चलेगो। हा। अब छेनी। छेनी, छेनी। आबा, हा। आणो छेनी, जाणो छे, आता नाही येणे जाणे। हा। सर्व खुटले। बोलणे चाले। बोलणे। रामकृष्ण विठ्ठल बोला तुका जातो। वैकुंठ। चलो गो रे, चलो गो। वा, वा। अब छेनी। जो बी छ, हा। जिवंतपणे, वा, वा। आचो रो, भला रो, जो बी रेर छेनी, हा, हा। शेर सोबत प्रेमेती रो, रो। प्रेमेती रो, वा। आणि एक दन प्रेमेती मरण चल जाओ, मरण चले जाओ। तुका म्हणे माझी भाक, हा। आणि जन्मा नाही अनेक। तुमार जन्म मळिये करन भरोसो छेनी रे। भरोसो छेनी। छेनी। वा। लारा आते तांडेम आयो छू म, कई गोळा। हा। कई गोळा आयो छू म। हा। जना ई मन दिको विये। हा नी। ऊ मन दिटो विये, म वोन दिटो वियू। वा, वा। ऊ मन बोलो विये किंवा म वोन बोलो। बोलो वियू। वा, वा। पण आज म छू वर तांडेम। हा, हा। वर आंगणे म छू। हा। पण आज ऊ छेनी रे। ऊ छेनी। वा, वा। भरोसो छेनी। हा। क्षणभंगुराचा नाही भरोसा। वा। गळा पडेल यम फासा। फासा। राम राम समराजी पुढे आहे, थोर वळंगा चार अंग धरू। हा। नाहीतरी संसारू वाया जाईल लया। करन कूचू। हा। याद करले तार उमर बित जारी छ रे। ए हा, हा। याद करले तार उमर बित जारी छ रे। याद करले तार उमर बित जारी छ रे। यान एका एका सुवास यान मोले रो। वा, वा। अने मोले वेळ जारी काही एका वेळ। ए, बोल, बोल। ध्यान करला। तार उमर बित जारी छ रे। याद करला। तार उमर बित जारी छ रे। एका एका सुवास यान मोले रो। वा, वा, वा। अने मोले वेळ जारी काही एका मेलो। ए, बोला, बोला, बोला। याद करला। तार उमर बित जारी छ रे। तार उमर बित जारी छ रे। ध्यान करल। करल। याद करल। हा। तार उमर बीत जारीच रे। बीत जारी। वा, वा। आपल्याला वाटरो धेर। हा। आपल्याला वाटरो मारो छोरा मोटो वेरो। मोटो। आपल्याला वाटरो मार छोरी। हा, मोट वेरी। मोट वेरी। हा। मोट वेरी। हा। वाढदिवस कररे तो, वाढदिवस। वाढदिवस। Happy birthday to you. वाढदिवस। हा नी। वाढदिवस करच नी। हा नी। वाढदिवस अर्थ कळच नी। हा। वाढदिवस म्हणजे वरो दन वाळणू। वाळणू बा। अनुच नी। हा। वाढदिवस। वाढदिवस येरो चुकू। हा। हा, एक वात विचार। वो मनक्यारो आपण छपचारू वाढदिवस कररे छा। कररे। छपचारी कररे तर माटी मोठे कररे, जाणत्या कररे, सेज कररे। वाढदिवस तो फॅशन वेगो छा। फॅशन। आवर्जून। फॅशन। आवर्जून फॅशन वेगो वाढदिवस। हाव नी। बेन वाढदिवस वेरोच, क वरो खूड दिवस वेरोच? हा। वरो खूड दिवस वेरोच, हाव। जो कोण लोक वाढदिवस कररे। वा, वा। एक एक श्वास। हाव। दाडेर दाड, दाडेर दाड आपणो माहिती, हा, घटरे छा। घटरे छा। दाडेर दाड, हा, घटरे छा। वा, वा। उ नानक्या वेरोच। वा, वा। मोटो कोनी वेरो, मोटो कोनी वेरो। पण, हाव, आजकाल तो आपसे ई वेगो उंदरो, फॅशन। आवर्जून फॅशन वेगो। वा, वा। देखा देखी कररे, से कररे कना आपण बी हा, कररे। कररे छा। वा, वा। एक एक श्वास अनमोल वेरो। वा, वा। अनमोल वेळ जारी, काही कामेरो। वा, वा। कारण ध्यान करल, तार उमर बितरीच, उमर बितेरी। कुणसो समय कसो। वा, वा, वा। हा, म्हातारे जाओ पर भरोसो। ए, बोल भाई बोल। ध्यान करल। अरे उमर बिते जारे जारा। याद करल। अरे उमर बिते जारे जारा। कुणसो समय कसो। वा, वा, वा। म्हातारे जाओ पर भरोसो। ए, बोल भाई बोल। ध्यान करल। अरे उमर बिते जारे जारा। याद करल। अरे उमर बिते जारे जारा। तार उमर बितरीच। वा, वा। दाडेती दाडो तू नानक्या वेरोची। वेरोची। काय वात, हा, जानू? सांभाळन। सांभाळन। हसावेती करो। करू, करू जोरून। मस्त चालरो, मस्त चालरो छे। आनंदी चालरो छे। कुणसो समय आयर कसो। हा। मत रे दो ऊपर भरोसो। भरोसो। कोण समय येईल कैसा? हा, हा। नाही या देहाचा भरोसा। भरोसा। वा। कुणसो समय कना काई आव जाय को, हा, भरोसो छेनी। छेनी। चलो गो विश्वनाथ। वा, वा। हमारे विश्वनाथ चलो गो। अब छेनी दुमार। छेनी, छेनी। आता नाही येणे जाणे। हा। अब आणो छेनी, जाणो छेनी, छेनी। केनी सताणो छेनी। बोल। बस, हा, हा। शेवटेर पाळी रे। हा। अब खाली वर मूर्ती दिसायवाळ छ। वा, वा। कारण जन्मेर माई आयेची, हा, हा। आचो काम कर, कर जो। आचो नाम ल, ल, ल। आणि भगवानेर नाम लेतानी मरण चल जो, मरण। चले जो। कोई छेनी। हा। केरा जरा बेटा, केरा जरा बोडी। हा, भाई, भाई। एक दादा तार उजाड झाडी। बोल, बोल, बोल। बोल रे। तारे उमर बिते जारे जारा। तारे उमर बिते जारे जारा। केरा जरा बेटा, केरा जरा बोडी। वा भाई, भाई। एक दादा तार उजाड झाडी। ए, बोल, बोल, बोल। ध्यान करल। तारे उमर बिते जारे जारा। याद करल। तारे उमर बिते जारे जारा। हो, हो। केरच बेटा, केरच बोडी। केरो कुण छ? येथे नाही रे कुणी। वा, वा। आणि तुझे नव्हे रे कोणी। एकटा जातो प्राणी माझे माझे म्हणूनी। म्हणजे म्हणूनी। वा, वा। माझा माझा केला, हा, आणि सर्व वाया गेला। गेला। वा। मारो मारो करतानी एक दन वाया जायवाळ छा। बर जायवाळ छा। वा, वा। आता भजन करो छु। हा। म आत मरणू कोनी तमार तांडे, तमार भजनावर ध्यान केलं। हा। पण एखाद दिवस जर म मरगो, मरगो। म मरगो खरं कोई मार घरेवाळा मरिये काई? थोडी कशी मरिये हो? एक वात विचार। हा, हा। मरगो, म मरगो, हा। म मरगो खरं कोई मार घरेवाळा मरिये? मरेनी, मरेनी। मरेनी। हा। खाली हळहळ करिये। करिये, करिये, करिये। कसो येतो, काई येतो, हाट बाजार भगात होतो, होई चलगो। अतरा हाट बाजार भागरी या। हा, काई ठाले आयचो काई? हा। घरती बोलन आयचो। अरे गाडीच खादा होतर वाटवे। गाडीरच बदनाम। गाडी, पेट्रोल, टोल नाका, चोपला काही कमीच काही? हा। कोई छेनी। छेनी, छेनी। मार केर मतलब, हा। कोई छेनी, येथे नाही रे कुणी। वा, वा। आणि तुझे नव्हे रे कोणी। एकटा जातो प्राणी माझे माझे म्हणूनी। चलो गो एकलो। वा, वा। काई किदो, हा। पण वर ऊच कचोकळ जीव लेताणी चले गो रे। आपणो काई लेगो कोनी, हा नी। अन सोबत काई ले जावाळो लाये कोनी। वा। मुट्ठी बांध कर आया प्राणी, हा। हाथ पसारे जाएगा। जाएगा। वा, वा। चढ़ता सूरज ढलता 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 ही ढल जाएगा। ढलता ही। एक दन आपणो दन, हा। ढळेवाळो, कारण याद करल। हा। छेनी, हा। पर भाइयो, हा। केरी सोबत बेटा, बोडी, गण, गोत, कोई छेनी। से लोगाचा धनेरा लोभी। वा, वा, वा। ये जगाचा मतलबी। बोल भाई बोल। इद करले। अरे ओ मारा भीते जारे जारा। अरे करले। अरे ओ मारा भीते जारे जारा। सारी जगाचा धनेरा लोभी। वा, वा। ये जगाचा मतलबी। ए बोल भाई बोल। याद करला। अरे ओ मारा भीते जारे जारा। याद करला। अरे ओ मारा भीते जारे जारा। ओहो, सारी जग छ धनेर लोभी। वा, वा। सारी जग मतलबी। मतलबी। से मतलबी छा। वा, वा। कोनी क? हा। कारण, हो। आपणे सोबत कोई छेनी। छेनी, छेनी। आपणे सोबत कोई छेनी। कोई छेनी। वा, वा। से धनेर लोभी छ। वा, वा। जेर जकोण मतलबी छ। छ। ये जीवडे साथ देवाळो, हा। घणे कमी छ। कमी, ये जीवडान साथ देवाळ। हा। हा, शेवटी, हा। आखरी ताणू साथ देवाळ, हा। एक संत छ, छ, एक सद्गुरु छ। वा, वा। कारण कार्य उच्चारना नाम। वा, वा। नाम तारिले कोट्यान कोटी, हा। अन नाम तो वैकुंठी वसे। वैकुंठी वसे। वा, वा। नामेरी महिमा अगाध भारी, हा। अंतरगे जीव हजारी। हजारी। हजारो कजकोण तरगे, वा। हजारो ये नामेती उदरगे, नामेती। उदरे। नामेरी महिमा अपरंपार छ। वा, वा। तर संत महात्मा कजकोण, वा। वो नामेन गाय। गाय, गाय। वो नामेन गाय। गाय। नामेन गाताणी, हा। जीवनेर उद्धार किदे, जीवनेर उद्धार किदे। कारण भारी जनम मळो अनमोल। वा, वा, वा। यन करताणी विचार कर पल पल। ए बोल भाई बोल। यना तेरी रे। अरे ओ मारा भीते जारे जारा। याद करला। अरे ओ मारा भीते जारे जारा। भारी जनम मळो अनमोल। वा, वा, वा। येरो विचार कर पल पल। ए बोल, बोल, बोल। बोल यार। अरे ओ मारा भीते जारे जारा। अरे ओ मारा भीते जारे जारा। चलो गो विश्वनाथ, बाप चलो गो। एक बेटा, तीन बेटी र। हा। एक बेटा, तीन बेटी। तीन बेटी र। आज चार बाल बच्चारो कचरो बाप चलो गो। चले गो। बापे आवडी हालू कचनी, बापे आवडी छाया छेनी। छेनी, छेनी। आणि याडी आवडी माया छेनी रे। माया छेनी। वा, वा। लार याडी छ वाटच कोनी? लार याडी छ। वा। आज वनवासी वेगी। वेगी। बालबच्चा वनवासी वेगे। वेगे। आज कचकोण याडी कचकोण लार। हा। आज काई जरी करिया, हा। ओर आत्मा काई करन धापेवाळ छ। वा, वा। आज वगाडे वेगे। आज बालबच्चा, हा। वगाडे वेगे छ। वेगे, वेगे। आज बालबच्चा सारू बाप चलो गो। हा। कारण केवेले छे संत महात्मा। हा। बापे सरीक माया छेनी। छेनी। बापे सरीक छाया छेनी। छेनी, छेनी। याडी सरीक माया छेनी रे। माया छेनी। वा, वा। आज ये छपचार ऊपर छाया उडगी। वा, वा। आज कचकोण बालबच्चा, हा। वनवासी वेरे छ, वनवासी। वेगे छ। तुका म्हणे तुज सोडविना कोणी। वा, वा। आणि एका चक्रपाणी वाचोनी। वाचोनी। वा, वा। भगवाने सवाई तमेन हमेन छोड्यावाळो कोई छेनी रे। छेनी। वा। कारण पवित्र परमात्मारो भजन कर के लागो। हा, हा। ओर नाम ले, ल, ल, ओरो नाम ले। हा। दुबार जन्म मळिये करन भरोसो छेनी। हा। कारण भगवानेरो भजन कर, भगवानेरो भजन। कर। म्हणजे भगवानेर भजन, ई आजेरच वेळ छ। हाव नी। ई वेळ दुबार आये करन भरोसो हा, छेनी रे। छेनी। वा, वा। आज एक संधी छ। हाव नी। निमत वर सांभळो। हाव। निमत कचकोण हमार विश्वनाथ बापूर तेरवीर। हा। निमत छ। छ, छ। निमत वर छ। हाव नी। पण भगवानेर भजन सांभळेल। हा, आपण। आपण म्हणरो। वा, वा। गावडी लवारा, गावडी कचकोण, गावडी जर लवारा छोडे। छोडे। गावडी पनासच। हाव नी। केर सारू? लवारा सारू। लवारा सारू। हाव नी। पण दूध कुण खावाचा? आपण। आपण खावाचा। हाव नी। भगवान गीतार माई अर्जुनेन उपदेश दिनो। दिनो। निमत अर्जुनेर र। र, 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 र। निमत अर्जुनेर र। र। पण गीतारो ज्ञान हा, हा। आबे लगू तमेन हमेन मळरोच रे। मळरोच। वा, वा। तू निमत वोर छ। छ, छ। पण भजन सांभळेल, आची वाते, चार वाते ज्ञानेरी सांभळेल मळरोच। हा, हा। आपणेन। वा, वा। वोर निमत छ। हा। कारण आज संधी छ। हा। कारण कुचू। हा। अरे भाईयो। सोनेन धुंड जेती चांदीर सोनो करो रे। सोनेन धुंड जेती चांदीर सोनो करो। कन्यान धुंड जेती। जेती। संधीर सोनो करो। करो। लोक संधीर सोनो कत कर रे? कोनी कर रे। लोक सोनो धुंड रे। सोनो। घणे सोनो धुंडच रे, एक एक अतरा सोनो धुंडच। वा, वा। अतरा सोनो धुंडच। धुंडच। पण सोनो, सोनो काई मळेनी। मळे। सोने सरीक संधी गमा नाकच लोक। वा, वा। आता काही तो खेतारी सत्यराजा काही खेतारी होती, खेतारी। बरबाद वेगे, बरबाद। हा वा। पण सोनो हा, लाभे। मळो कोनी। वा, वा। सोने धुंड जेती। हा। संधीर सोनो करो। करो, करो। हा, संधी छ। हाव नी। दी महाराज आमेलेच। दी महाराज आमेलेच। हाव नी। एक एक अनमोल वाते तमेन हमेन केवाळ छ। केवाळ छ। न सांभळे जकोण वात, हाव। न वाचे जकोण वात। हाव। अशी एक एक वाते, कनाई न सांभळे जकोण मुंडे माईती शब्द निकळे आवच। वा, वा। आणि वो एक एक शब्देती, हा, एक एक शब्देती तमार हमार उद्धार वेजाव। वेजावच। वा, वा। आजच एक संधी छ। छ, छ, छ। पण संधीर सोनो करेनी। आहा। संधीर सोनो। संधीर सोनो कोणू? हा। पण सोने धुंडे जेती। हा। संधीर सोनो। करो। पण लोक संधीर सोनो करेनी। हा। जवानी नाटक करत। जवानी। जवानी। हा नी। जवानी फरू करे। फरू करे। उटोक सुटोक चाकूर, उटोक सुटोक चाकूर, उटोक सुटोक जानवळ, उटोक सुटोक वडवळ, अनु फरू करे, जवानी फरू करे। हा। संधी कळेनी। हा, हा। वेळ कळेनी। कळेनी। उटोक सुटोक फरू करे। फरू करे। अन जना काई बुडो वेजास, बुडो। बुडो। अन बुडो वेजास ते टेमेर माई पच हित कळच वर। कळच, कळच। पिसा कळ, हा, अदला कळ, वेळ कळ, टेबल कळ, टाइम कळ, बुडो वेजार बाद। हाव नी। सारी कमा नाका खाडा पुर उतर जाव। हा। लारती, हाव। लारती काई छेनी। छेनी, छेनी। जते लगू ताकद छ। हाव नी। जते लगू ताकद। ताकद छ। हाव। वते लगू भक्ती कर, काम कर। कमा, पिसा कमा। हाव। काई करेर छ, हाव। वतच कर। कना? हा। संधी र जना। वा, वा। वो संधीर सोनो जर कर लिदे। कर लिदे। हा, सोनो धुंडेर गरज छेई। सोनो धुंडेर गरज छेनी। कारण, हा, मळा जाया जना कोण संधी। वा, वा, वा। माता परे चढाया धुंदी। बोल, बोल, बोल। अरे मारा गेल का तू जरूर। समाजनी हातेरो। सोने धुंड जेती संधीर सोनो कर। समाजनी हातेरो। कुणसो समय आया रे कसो। वा, वा, वा। मतारे दाव पर भरोसो। बोल, बोल। चले जाय जना चालो जरूर। समाजनी हातेरो। सोने धुंड जेती संधीर सोनो करो। समाजनी हातेरो। समय आपणे हातेरो छेनी। छेनी, छेनी। समय, हा, आपणे हातेरो छेनी, एक घडी न, हाव, आपणे टेमे चाल कतो चालेवाळ छेनी रे। छेनी। वा, वा। वेळेर वाट आपणेन देखू लागत। हा। वेळ आपणे सारू वाट देखेनी। देखेनी। वेळ आपणे सारू वाट देखेनी। कारण वेळेमा आये समय सादर वेणू, हा, अन प्रभु बलाव जना जाणू रे। जाणू। वा, वा। समय सादर वे जाणू। हा वा। आज समय छ। हा। ए राठोड प्रिया रे प्रिया, आज समय छ। आज इंदुर मनक्या चलो गोच। वा, वा। आज इंदुर बाप चलो गोच। केरी भाई चलो गोच। केरी बाप चलो गो, केरी भाई, केरी पती। ये इंदुर समय आज ई छ। आणि इंदुर समयमा आपण जर सादर वेगे, वेगे। आपण केरी सारू जर झटे, झटे। किंवा आपण केरी सारू वेळ जर दिले, दिले। तो वो आपणे सारू वेळ जरूर दच। जरूर दच। वा, वा, वा। आपण केरी सारू जर धासन गे, गे, गे। तो ऊस आपणे सारू जरूर धासन। आव सर। कतराई मोटर दे श्रीमंत रे। हाव नी। अब छेनी ऊ काळ। हा। अब छ काई ऊ, आगाड्या मोटेर घर केदी को तो बुंग छूट जाती ती। छूट जाती। आणि शेती से धासते ते आपण। हाव। अब जारेच का, अब मोटरनो फोटो। काय तार घरे तू मोटो मन काय लेवतो छे की केलं। मन काय करायची ती? हाव। मोटो तो तार घरे लिवीस। हा। तू मार सारू जर आयो, हाव नी। तो म अरे सारू। ऊ केमेलो। हा। भगवान तो केमेलो। हा। तुम मेरे लिए 10 पग चल के आओ। वाह, वाह। मैं तुम्हारे लिए 100 पग चल के आऊंगा। वाह, वाह। तुम मेरे लिए 10 रुपए दान कर दो, हा। मैं तुम्हारे लिए 100 रुपए दान कर दूंगा। वाह। आपण जर वर सारू वेळ जर काढे। काढे। हा। हो। पण देव। हा। देव। हा, हा। पण देव तो, हाव, भांबावला देव भक्ती मागी दावे। वा, वा। आणि उघडाची प्रभावे पंढरी ते। देव तो धासन आवच, धासन। आवच। वर भक्तेर काम करच, वर भक्तेर काम करच। जना सारू धासन आयो, मीरा सारू धासन आयो। वा, वा, वा। हा, सजन कसाई सावता माळी। वा। इंदूर सारू धासन आयो, आयो। तमार हमार सारू जरूर धासन आवच। आवच। आपणो अंतःकरण शुद्ध चावच। चावच, चावच। आपणो हा। अंतःकरण शुद्ध चावच। चावच। आपणो कचरो भावना शुद्धी चावच। चावच। देव आतानी आपणो जरूर काम कर, जरूर काम। करच। देवरा काढा वने कुळे मारे वाळो रे। काढा कोनी पगेमा बांधे वाळो रे। चालो देवरा काढा वने कुळे मारे वाळो रे। काढा कोनी पगेमा बांधे वाळो रे। देवरा काढा वने कुळे मारे वाळो रे। काढा कोनी पगे ए बळेनी डुबेनी वन काई वेनी। वा, वा। बीच पर होया मरता वे जावनी। बोल, बोल, बोल। याना देव भगतेरो काम करे वाळो रे। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। चलो देवाल करा वने कुळ मारे वाळो रे। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। ए बळेनी डुबेनी वन काई वेनी। वा भाई, भाई। याना बीच पर हो मरता वे जावनी। बोल भाई, बोल। देव भगतेरो काम करे वाळो रे। काना गोरी पागे मा बाजे वाळो रे। देवार करा वने कुळ मारे वाळो रे। काना गोरी पागे मा बाजे वाळो रे। हो, देव रकाड़ा वनो कुळ मारे वाळो। वा, वा। काटा कोनी पगे मा। भंजे वाळो। देव तारी। हा। अन त्याला कोण मारी? कोण मारी? वा। जेन भगवान रकाडच। रकाडा, रकाडा। कुळ मारे वाळो। कुळ मारे वाळो। तुका म्हणे देव भक्ताचा कैवारी। आणि येवनिया तारी वेळोवेळा। वेळोवेळा। पण आता म्हणून वर भक्त लागच वर। लागच, लागच। वन वरो भक्त लागच। नित्यम भक्त लागच। श्रद्धाती, भावनाती, अंतःकरणाती हाक मारेवाळा लागच। लाग। देव धासन आवच। भक्ती, भक्ती सारू मनको आचे आचे लोक। हा। आचे आचे लोक कुण कचो कुण केर पायी कचो कुण, खाली, खाली भक्तीर पायी। वा, वा। भक्तीर पायी देव भगवान जर जर करनाके भगवानेन। हाव नी। भक्त लोक भगवानेन जर जर करनाके धासन आयो, भक्तेर काम कीदो। मीरा सारू प्यारे भाईयो, सा, तमेन मालम छ, तमेन मालम छ, बळेनी डुबेनी, हाव। वन काई वेनी। वेनी। विष जरी पराय, पराय। अमृत वे जावनी। वे जावनी। देव भक्तेरो काम करे वाळो, काम करे वाळो। जो कोण कूकच, हा, भगवान, भगवान हमार काई कचोट लेरो छ कच। हाव। अन कचे नाही के? भगवान, भगवान हमेनच घणो सतारो छ कच। भगवान तोर कसे सताय? हाव। हा, तू काय, तार काय, तू काय वर नास रे? काय करमेल छी तू? हाव। हा, तू काय वर नास करमेल छी काय? हा। एक बात विचार, भगवान आपण काय नास किदे छा काय? हा। तोन कसे सताव? हाव। भगवान हमार लार, तार लार कसे लागो? अरे नकामो छे के? भगवान काय अतरा नकामो बेटो छ काय तार लार लागेल? हाव नी। हा? भगवान केर नास करेनी। करेनी। राम भगवान केनी मारेनी। मारेनी। भगवान केनी नास करेनी। करेनी। बस, हा, हा। आपणो कर्तबगारी बला रच, वा, वा। आपणो कर्म बला रच, रच। आपणो विचार कदळ आपण। हाव नी। करतानी आपण आपणच कदो नास करलाचा। हा। देवेन दोष दाचा, देवेन दोष। अतराच कसेन, हाव। प्यारे भाईयो, हा, हा। चुकेली रे वाट वने कती फरे देनी। वा, वा, वा। गळे माये फास घाला यमाले जायनी। बोल, बोल, बोल। याने यम काय करावू वैष्णव। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। देवार करा वने कुळ मारे वाळो रे। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। याने चुके देनी वाट वने कती फरे देनी। वा भाई, भाई। याने विचार, ए चुके देनी वाट वने कती फरे देनी। बोल, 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 गळे। याने गळे माई फास घाला यमाले जायनी। ए हा, हा। यम काय करावू वैष्णव वाळो रे। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। कुळ मारे वाळो रे। काना गोरे पागे मा बाजे वाळो रे। हो, हो। चुकेनी वाट। वर भक्तेर तू वाट चुके देनी। काई लागत? वा, वा। आपणेन दुसरो काही जप तप अनुष्ठान कोनी वेवाळो, कोनी वेवाळो। किंवा आपणेन काही होम हवन कोनी वेवाळो, बस काय न खाली वर नाम ना। नाम। हरिमुखी गाथा, हा। आणि हरपली चिंता। खाली भगवानेर खाली नाम। नाम, नाम। मुखेती हरिमुखी गाथा, हा। आणि हरपली चिंता। पण जो नाम आवडच। आवडच। जो कोण ला? ला, ला। पण भगवानेर नाम। नाम। परत हंगोळी पाणी जर करली दे, हंगोळी पाणी करली आणि खाली एक उतकाडी जर लगाय, खाली एक उतकाडी। उतकाडी। उतकाडी कोचो का? हा। उतकाडी कोचो का अगरबत्ती कोचो? अगरबत्ती, उदबत्ती। हा। को भा मकोळ? छोकती आता कोई छे काई केरो तो। हा। उतकाडी कळेली रे, काही किलो उतकाडी कळेली, उतकाडी मालूची उतकाडी, उतकाडी कळेली, फुतकाडी कळेली। उदबत्ती। उदबत्ती। उदबत्ता। कैक लोकून उदबत्ती लगार मालूम छेनी। कैक लोकून दिवो लगार मालूम छे, दिवो। दिवो। भक्ती कना कळा। कना। भक्ती तो दूर रेगी। दूर रेगी। परवाती हंगोळी पाणी करतानी भगवाने नामेर खाली एक उतकाडी लगार मालूम छे कैक लोकून। हा। दिवो लगार मालूम छे कैक लोकून। एक एक तो दिवाळी दिवाळी लगाते कुछ तो। एकच जणा लगा 50, 60 हो। हा। काई लागेनी। हा। न जाये सायास वनांतरा। वा, वा। आणि सुखी येतो घरा। नारायण। भगवान तो भक्तेर वाट देखतो बेटच रे। बेट। कना मन हाक मार। मार। आणि मग कना ओरे कन जाऊ। कन जाऊ। वा, वा। देव भावाचा भुकेला, हा, आणि दास सेवकाचा झाला। झाला। देव तो भायेरो भुको छ रे। वा, वा। भाव देखन, प्रत्येक लार इतिहास तमेन मालम छ। हा। भाव देखन देव कचको भक्ते घर आयो। आयो। आणि भक्तेर काम कीधो, भक्तेर काम कीधो। केरो तुकाराम प्रभूची नारायण। अरे आई गोळी चुकायची रे बाळ। बोल, बोल, बोल। अन ते तेरा संतेरो गुण गायेवाळो रे। काढा कोनी पगे बाबा वाळो रे। चालो देवा रे, काढा कोनी गुण मारे। काढा कोनी पगे बाबा वाळो रे। केरो तुकाराम प्रभूची नारायण। वा, वा, वा। याने आई गोळी चुकायची रे बाळ। बोल भाई बोल। अन ते तेरा संतेरो गुण गायेवाळो रे। काढा कोनी पगे बाबा वाळो रे। चालो देवा रे, काढा कोनी गुण मारे। काढा कोनी पगे बाबा वाळो रे। हो, हो, तुका म्हणे प्रभू असे नारायण। नारायण। तुकोबाराय केरोच, हा। प्रभू, हा। तू भोळे भक्तेर काम करेची। करेची, करेची। भोळे भक्तेर काम करेची। हा। संतेर काम किदोची। हा, हा। अन तू आजी बी भविष्यमा, हा, करेवाळो छी। करेवाळो। पण वन भक्त, हा, असो लागच। लाग। नामेर महिमा अगाध भारी, नामे सारू भगवान। हा। अरे भाईयो, नामे सारू कचको धासन आयो, आयो। अन वर भक्तेर काम किदो, भक्तेर काम किदो। सारी बात है। हा भाई। पण तो भगवानेर भजन छ। छ, छ, छ। जे तांडेमा, हा, आई भायर मंदिर छ, छ, छ। तिथं भगवानेर भजन छ, हा बा। भगवानेर नामेरो कीर्तन छ, छ। वो तो कुणसी वातेर कमी छ, कुणसी वातेर? कमी छ। हा। वो तो कोई वातेर कमी छेनी। छेनी, छेनी। तिथं भजन चाल, हा, तिथं कीर्तन चाल, हा नी। तेथे भजन कीर्तनाची जागा, हा, आणि तेथे सखा पांडुरंग उभा। तिथं भगवानेर भजन चालच, हा, वो तो देव वास करत, देव वास करच। जत, हा, हर घडी तारो नाम लेवाळ। ओत पुण्येरो काई काळ। हर घडी तारो नाम लेवाळ। ओत पुण्येरो काई काळ। अन नियत नेमेती तारो नाम लेवो कर। ए बोल, बोल, बोल। वेळुरे माई। वा, वा, वा। अय्या रूप दिस मनोहर। ए बोल भाई बोल। हे मारो मातो तारो चरण कमळ। ओत पुण्येरो काई काळ। हर घडी तारो नाम लेवाळ। ओत पुण्येरो काई काळ। नित नेमेती तारो नाम लेवो कर। ए बोल भाई बोल। वेळुरे माई। वा, वा, वा। अय्या रूप दिस मनोहर। ए बोल भाई बोल। मारो मातो तारो चरण कमळ। ओत पुण्येरो काई काळ। हर घडी तारो नाम लेवाळ। ओत पुण्येरो काई काळ। हो, हो। हर घडी तारो नाम लेवाळ। ओत पुण्येरो काई काळ। नित नेमेती वा, वा। तारो नाम लेवो कर। बोल भाई बोल। वेळुरे माई। हा, हा। अन रूप दिस मनोहर। वा, वा, वा। मारो मातो तारो चरण कमळ। ओत पुण्येरो काई काळ। जत। हा। कारण तुकोबाराय को, वा, वा। नित्य नेम नामी, हा, तो प्राणी दुर्लभ। दुर्लभ। वा, वा। आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी। तया जवळी। वा, वा। जो नित्य नेमेती रेतो विये। विये, विये। नेमेती रेतो विये, नित्यती नेमेती रेतो विये। हा, हा। वो तो पुण्येर काई काळ छ। काई छेनी, छेनी। तुकोबाराय कच? हा। मारो मातो तारो चरण कमळ। वा, वा। वो तो पुण्येरो काई काळ। जत आई भायर मंदिर छ, छ, छ। जत भगवानेर भजन चालच, चालच। जत भगवानेर नाम चालच, चालच। नामेर जयघोष चालच, वा, वा। वो तो पुण्येर काई, तमार सेवापुरेम काई पुण्येर काळ छ। हा। तमार सेवापुरेमा काई पुण्येर काळ छ। हा। आता भजन चाल, कीर्तन चाल, आता कचो भगवान नामेर घोष चाल, आता पुण्येर काळ छे, पुण्येरो काळ। छेनी। कारण तुकोबाराय केरो छ। हाव। तर भाईयो, हा, हा। ईज प्रभु मारी। वा, वा, वा। 50,000 रे। ए बोल भाई बोल। अय्यन मारे गुरुदेवेरी। हा, हा। ए मन सेवा घडे। ए बोल, बोल, बोल। जेन कळगे छ ओ पोवरावाळे। पुणेरो काई का। हर घडी तारो नाम लेवा। आहा। पुणेरो काई का। हो, हो। कारण कार्यक्रम में मळीयू पारितोषिक हमारे संग्राम राठोड, वो हमारे भिया सामुती 50 रुपया सप्रेम भेट, सुनील राठोड सरपंच, हमारे सरपंच सामुती 10 रुपया, मनोहर सीताराम जाधव शंकरनगर, ओर सामुती 10 रुपया, दासू राठोड 20 रुपया, विनायक शिवाजी जाधव, सेवापूर, ओर सामुती 10।